सूर्य संभली निकरन था झुंझार जथा थी निकरन था जी हने तो झुंझियो तैयार थियो ए सूर्यो ए रातो वाही साम वठो ते अबड़े जी जंहिं चेहरो को अॼु देश सॼे में वीर ना हिन वक़्तु नदीअ में नीर ना के नेश खणो अरमोश खणो के पंध पओ ऐं पीर हणो आसां वाले अबड़े जी जीअं छांव थिए थी ख़बरूं थी वाली ढालनि ढारनि था रावत मरंदे मारनि था आ गैरत तंजी रग रग में ऐं कंध झुकाइण खां अॻ में कंध कपाइण चाहिनि था ऐं तेसीं सीनो साइनि था कि जेसीं जाम शहादत जो हू कनि था सिंधड़ीअ खे सजदो शायद वेंदी सिंध नथा मरदे ताईं वार कंदुसि ऐं धारियुनि जा सिर धार कंदुसि कीअं तेसीं कीअं तेसीं इन धरतीअ ते जा अमी आहे कीअं जिंदगी निकिरणी आहे शल डीज़ल जे कार अचे शल इन ते कान मयार अचे शल तुंहिंजो वार न थिए विंगो शल तुंहिंजो ॾींहुं न थिए डिंगो हे भेण सदा आबाद हुजे जंहिंजा हुजे शाद हुजे दो दो तोखे चंद्र लगो हो की मां ड्री जो मंड लगो हो तो सोचो हो मां छोलिया उनके उभरी की पुजामा चंद्र जी तो परता पाछा डोरा देख दे तो छाछा हापर कीडो परती आहे उनजी वेजड़ वसनी नाही कीअं वही कंधीअ ते काहे ए छोली छाछर में छाही अॼु तूं कदली मेरी आहीं चओ तूं मोटी छाती चाहीं चंड पराहूं थी वियो आहे पोयों पर चालाए डरन था मानवड़ा हर रोज मरन था मानवड़ा को कीअं मरे को हूं मरे जिन वक्त गुजारियो वीरन सां तलवारुनि सां ऐं तीरनि सां से अन्न वढाए आरण में था बूंद मरन कंहिं कारण में लंगड़ा जीअनि था किंजी कुर्की साव ॾियनि ऐं दुर्की साव ॾियनि हर रोज़ हज़ारनि में माण्हू थी ॼण त कतारनि में माण्हू था मौत मुहाड़नि में गॾिजनि ऊंदारनि लाड़नि में गॾिजनि हीअ जेका खुद मिटी आहे हीअ ॼाण कंहिंजी आहे ई पोयर जुंगन झूपन जा तिन कंध करारन कूपन जा जिन मोटन महीनो जातो हो घर
तेसी पेर न पातो हित जैसी धारिया पेर हुया पूजे की मुस मथेर हुया के अबरे वाव न लोडिया हा के धूड़े पीर न थोड़िया हा इन धरती ता तिन धिंगन जा तिन लोहे जड़े लिंगन जा से जुंग अमा में जरकन था थी मोलिया मोलिया मरकन था ए सिंध सपूतो सर्वे जो भलवेरी असां अॼु भर में चो सभु पंहिंजी पंहिंजी सीन सने कर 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 कान वञनि जीअं सख़्तु ॻाल्हि जो मुंहुं अचे ऐं का हवा में कोन बचे जंहिं वक़्तु कुड़ी की कान वञनि थी मिटीअ जा तूफ़ान वञनि जंहिं हिनकारनि खां हाव डिॼनि चढ़ वेरीअ जा पर वक़्तु चिॼनि अॼु मारे ॾारे वरिणो आहे या वरे विढ़ंदे मरणो आहे ही कंदक कोरल आज अची वई आहे मौत रुगो हिकु हिॾकी आहे जीअं भरतां को रस्सी छोड़े